न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी नगरपालिका निवडणूक रणधुमाळी ओनिओ न्यूज चिखली मतदारसंघाचे आमदार श्वेताताई महाले यांनी मतदारसंघात मोठ्या प्रमाणामध्ये विकास केलाय मुस्लिम समाजातील सर्वांनी आमदार श्वेताताई महाले यांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन मुस्लिम समाजाचे नेते शहजाद भाई यांनी केले आमदार श्वेता महाले यांनी शहराचा जो विकास केलाय तो जात धर्म न पाहता विकास केला यामध्ये जे पंधराशे घरकुल देण्यात आले त्यामध्ये सर्वात जास्त घरकुल मुस्लिम समाजातील नागरिकांना दिले मुस्लिम समाजाला शादी खाना दिला सोबतच रस्ते नाल्यासह सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या शिवाय आमदार महाले यांनी जे मुस्लिम समाजासाठी केले ते आतापर्यंत कुणीच केले नसून माजी आमदार संतोष पाटील पासून आतापर्यंत मात्र आमदार श्वेता महाले यांनी केलेला विकास हा सर्व श्रुत आहे विकासाचे दुसरे नाव आपली हक्काची बहीण आमदार श्वेता महाले असून आमदार महाले यांच्या पाठीशी उभे राहायचे आहे एवढंच नव्हे तर या नगरपालिकेच्या निवडणुकीत आमदारताई यांच्या नेतृत्वात नगरपालिकेवर भाजपची सत्ता स्थापन करायची आहे पुढील काळात ही चिखली शहराचा विकास करायचा असेल तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितराव देशमुख यांच्या पाठीशी उभे राहावे लागणार आहे त्यामुळे आपल्याला श्वेताताई यांच्या पाठीशी उभे राहायचे आहे जर नगरपालिका आपल्या आमदार महाले यांच्या नेतृत्वात निवडून आली तर पुढील काळात आणखी विकास कामे होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय विरोधकांच्या अफवांवर विश्वास, विश्वास न ठेवता आमदार श्वेता महाले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विकास कामे करायची आहे त्यामुळे विकास कन्या आमदार श्वेता महाले यांना साथ देण्याचे आवाहनही करण्यात आले कुछ बातें आपके सामने आज रखना चाहता हूं आप सब जानते हैं कि चिकली नगर पालिका का इलेक्शन दो तारीख को वोटिंग है और अभी हम लोगों के सामने कांग्रेस के उम्मीदवार पुरजोर तरीके से बातें कर रहे हैं लेकिन इनकी असलियत क्या है इन्होंने हमेशा चिकली के अंदर डर और नकारात्मक राजकरण किया है इन्होंने कोई मुस्लिम वार्ड का आज तक कभी विकास नहीं किया है मुस्लिम वार्ड का अगर विकास हुआ है तो हमारी बहन आमदार श्रता माले पाटिल 2019 से जब ये आमदार बने उसके बाद ही चौफेर विकास हुआ है मुस्लिम वाटों का और इन आगे भी होगा अभी भारतीय जनता पार्टी के नगर अध्यक्ष के उम्मीदवार आदरणीय पंडित राव देशमुख इन्होंने चिकली को विकास के राह पर ले जाने का बेड़ा उठाया है और हम सब लोगों की जिम्मेदारी बनती है कि हम ताकत से भारतीय जनता पार्टी का साथ दें और पंडित राव को ज्यादा से ज्यादा वोटों से चुन के लाए कांग्रेस के राज में मुसलमानों का जो भी विकास हुआ वो सब अधूरा था पाइप पानी की तकलीफ रस्तों की तकलीफ नाली की साफ सफाई की तकलीफ जब से बीजेपी की सरकार आई मुसलमानों के पूरे काम हुए और जो काम अधूरे हैं इन शू पंडित राव के अध्यक्ष पद में और सोचा था कि नेतृत्व में पुरजोर तरीके से होने वाले है कि हमको भी विश्वास है और मैं भी हमारी पार्टी की तरफ से आपको विश्वास दिलाता हूं कि आपका कोई भी काम रहेगा नहीं अभी जितने भी है ईदगाह का रास्ता श्रोताई माले ने की बीजेपी ने की खरुषा बाबा के घरगा के सामने का जो शादी खाना है आज जो मुसलमानों के लिए बहुत बड़ी चीज है कि पांच हजार रुपए के अंदर वहां पर अपनी शादी हो जाती चाहे दो हजार लोगों का हो या तीन हजार लोगों का हो ये श्वेताई ने दिया है पंद्रह सौ घरकुल में एक हजार घरकुल आदरणीय श्रोताई माले पाटिल ने मुस्लिम समाज को दिए है श्रोताई ने जात धर्म पन से उठकर सिर्फ इंसानियत के लिए विकास किया है और विकास का दूसरा नाम श्रोता माले पाटिल है इसलिए भाई किसी के धर्म में भेगावे में आने का काम नहीं है पूरी तरह से अपने को बीजेपी का साथ देना है और पूरी तरह से अपने विकास करके लेना है और विकास होंगे इनशाला कहीं पर भी विकास नहीं रुकेगा ऐसी मैं आपको गवाही देता हूँ तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा